सबसे पहले मैं आप सभी से छोटा छोटा रिएक्शन लेना चाहूँगा कि आपके फिल्म देखने के लिए थिएटर में लोग क्यों जाए सर पहले सबसे पहले आप आ, देखो जी फिल्म देखने लोग इस करके जान जो मैन लगता मेरा पर्सनल रिव्यू ये है कि आ, बहुत देर तो डिमांड सी आ, कि पंजाबी सिनेमा कॉमेडी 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 ही हो रहा होर कोई फिल्म नहीं आ रही है ना सो मैं लगता एक तो उन्होंने लिए जवाब है कि ਹੁਣ ਫਿਲਮ ਇੱਕ ਵੱਖਰੀ ਫਿਲਮ ਆਈ ਔਰ ਐਓ ਜੀ ਫਿਲਮ ਆਈ ਹੈ ਇੰਡਸਟਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਕਿ ਬੜੀ ਸੰਜੀਦਾ ਬੜੀ ਇਤਿਹਾਸ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੀ ਹੋਈ ਤੁਹਾਨੂੰ ਸਿਹ ਦੇਣ ਵਾਲੀ ਫਿਲਮ ਹੈ ਇਹ ਔਰ ਤੀਸਰਾ ਇਹ ਕਿ ਜਿਹੜੀ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਫਿਲਮ ਬਣੀ ਹੈ ਉਸ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦੇ ਨਾਲ ਪੰਜਾਬੀ ਸਿਨੇਮੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਤੱਕ ਫਿਲਮਾਂ ਨਹੀਂ ਬਣੀਆਂ ਤਾਂ ਜਦੋਂ ਮੈਂ ਆਪਾਂ ਹਿਸਟਰੀ ਨੂੰ ਸ਼ੂਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਹਿਸਟੋਰੀਕਲ ਫਿਲਮਾਂ ਨੂੰ ਸ਼ੂਟ ਕਰਦੇ ਸਾਨੂੰ ਸਕ੍ਰੈਚ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਮਤਲਬ ਸਾਨੂੰ ਨਾ ਨਾ ਲੋਕੇਸ਼ਨਸ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨਾ ਕੋਸਟਿਊਮ ਹਰ ਚੀਜ਼ ਨਵੇਂ ਸਿਰੇ ਤੋਂ ਬਣਦੀ ਹੈ ਸੋ ਬੜੀ ਬਿਹਤ ਤੇ ਨਾਲ ਬੜੀ ਸ਼ਿੱਦਤ ਦੇ ਨਾਲ ਕਹਾਣੀ ਤੇ ਕੰਮ ਕਰਕੇ ਫਿਲਮ ਬਣੀ ਹੈ ਔਰ ਇੱਕ ਇਹੋ ਜਿਹਾ ਕੈਰੈਕਟਰ ਦੀ ਕਹਾਣੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਵਿਸ਼ਵਾਸ ਜੀ ਬੀਬੀ ਰਜਨੀ ਨੂੰ ਕੱਢ ਕੇ ਤੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਵਰਡ ਯੂਜ਼ ਕਰ ਲਿਆ ਜਾਵੇ ਤੇ ਉਹਦਾ ਬੀਬੀ ਰਜਨੀ ਦਾ ਕਿਰਦਾਰ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਇਸ ਕਰਕੇ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਅ ਸਰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਆ ਸਿਮਿਲਰ ਟੂ ਅ ਜਰਨਲਸ ਹ ਸੈਡ ਬਟ ਸਾਡੀ ਹਿਸਟਰੀ ਬਹੁਤ ਰਿਚ ਆ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਐਂਡ ਇਹ ਇੱਕ ਆਈ ਥਿੰਕ ਜਸਟ ਅ ਬਿਗਨਿੰਗ ਆ ਜੋ ਬੀਬੀ ਰਜਨੀ ਜੀ ਦੀ ਕਹਾਣੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਸੀ ਤੇ ਜਸਟ ਵੈਰੀ ਸਿੰਪਲ ਜੀ ਅਸੀਂ ਇੱਕ ਪੰਜਾਬੀ ਫਿਲਮ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਾਡੀ ਟੀਮ ਨੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਪ੍ਰੈਜੈਂਟ ਕਰਕੇ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਐਂਡ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਹਿਸਟਰੀ ਬਾਰੇ ਸਿੱਖੋ ਐਂਡ ਤੁਸੀਂ ਸਿਨੇਮਾ ਦੇ ਰਾਹੀਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਇੰਜੋਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਵਾਚ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਸਿੱਖ ਵੀ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾ ਸਕਦੇ ਹੋ ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਜੀ ਜਸ ਬਾਜੂ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਸੇਮ ਜਿਵੇਂ ਫੌਜੀ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਰੂਪੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਸਾਡੇ ਪਛੋਕੜ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਸਾਡੇ ਗੁਰੂਆਂ ਦੇ ਟਾਈਮ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਇਤਿਹਾਸ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਹਿਸਟਰੀ ਔਰ ਹਿਸਟਰੀ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀਆਂ ਕਾਮਾਂ ਨੇ ਉਹ ਜਿਉਂਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਔਰ ਹਿਸਟਰੀ ਹਿਸਟਰੀ ਟਰੈਵਲ ਹੋਣੀ ਅੱਗੇ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਸੋ ਤਾਂ ਕਰਕੇ ਅੱਜ ਦੇ ਜੋ ਕੱਚ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦਾ ਆਪਾਂ ਜਿਹੜੀ ਪਹਿਲਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਸੀ ਇਹ ਮਾਧਿਅਮ ਹੈ ਸਿਨੇਮਾ ਕਿ ਗਾਂ ਵਾਲੀ ਜਨਰੇਸ਼ਨ ਜਾਣੂ ਹੋਵੇ ਸਾਡੀ ਹਿਸਟਰੀ ਨਾਲ ਔਰ ਅਸੀਂ ਹਿਸਟਰੀ ਦਾ 파ਟ ਬਣੇ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਬਣੇ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਬਣਾਇਆ ਸਾਨੂੰ ਅਸੀਂ ਬlesed ਹਾਂ ਇਹਦੇ ਲਈ ਤੇ ਹਿਸਟਰੀ ਹੈ ਸਾਡੀ ਔਰ ਜਿੱਦਾਂ ਜਰਨਲ ਭਾਜੀ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਟੈਕਨੀਕਲੀ ਫਿਲਮ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵੱਡੀ ਹੈ ਔਰ ਬਾਕਮਾਲ ਇਹਦੇ ਚ ਅਦਾਕਾਰ ਨੇ ਸਾਰੇ ਟੈਕਨੀਸ਼ੀਅਨ ਸਾਰੇ ਹਾਲੀਵੁੱਡ ਲੈਵਲ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਪ੍ਰਾਊਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਪੰਜਾਬੀ ਸੰਮੇ ਤੇ ਸਰ योगराज सिंह सपुत्र शहीद बाबा दीप सिंह जी दी फतेह सारे कबूल करे वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फते आज के दौर में, ये जो मोबाइल आप लोग लेके घूमते हो ये जो बड़े बड़े लैपटॉप लेके घूमते हो आपको शायद नहीं पता कि रिश्ते तार तार हो चुके हैं खत्म हो चुके हैं अभी और हम आप बात कर रहे थे यहाँ लोग बैठते कम हैं सुनते कम हैं घर चले जाओ किसी ने डिनर पे बुलाया तो मोबाइल पे सब लोग लगे रहते हैं मैं इनको इसको बोलता हूं द मैड हाउस इस पागलपन के क्षेत्र में एक चीज रह गई है और वो है सिनेमा जहां सिनेमा देखते हो वहां पे मोबाइल यूज नहीं करते हो लेकिन कर वहां भी लोग मोबाइल यूज करते हो मैं फिल्म देख रहा है बड़ी पैड़ी फिल्म बड़ी चंगी फिल्म है तो आ जाए स्टाफ सो आई थिंक देखना सिनेमा इसलिए जरूरी है और इस तरह का सिनेमा देखना इसलिए जरूरी है कभी आपके माता पिता जी ने आपको रजनी की कहानी सुनाई है सर नहीं सुनाई देखा मेरी माता जी ने इनके दादा परदादा ने इनके माता जी ने इनको रजनी की कहानी सुनाई कि रजनी कौन थी रजनी का इतिहास क्या है और रजनी का इतिहास जानने के लिए सिनेमे में जाना इसलिए जरूरी है कि दुनिया के लोगों तुमको ये पता लगे कि जिस औरत को आप अपने पाओ की जूती समझते हो वो बहुत महान है एक का माई जुगत व्याई तीन चेले परवान एक संसारी एक पंडारी एक लाए दीवान उस खुदा ने अल्लाह ने भगवान ने वाई ने औरत को बनाया पहले शक्ति बनाई जननी बनाई फिर ब्रह्मा विष्णु महेश जैसे तीन महादेव देवताओं के देवता पैदा किए और इस सृष्टि को सजाया इस धरती को सजाया देखना इसलिए जरूरी है कि हमें ये पता लगे कि एक औरत कितने दुखड़े सह सकती है कभी किसी ने यहां बच्चा पैदा होते देखा है आपने देखा है किसी ने देखा आपने कि बच्चा कैसे पैदा होता है मैंने देखा है अपनी बीवी को हॉस्पिटल में बच्चा पैदा होते मैंने देखा मैंने डॉक्टर को बोला मैं पास में बैठना चाहता हूं और मैंने अपनी बीवी का हाथ पकड़ा हुआ था और जिस तरह से वो तकलीफ में थी जिस तरह से वो बच्चा पैदा हुआ मैं ना रोने लग गया और मैंने जाके पाँव पकड़ लिए अपनी बीवी के मैंने कहा भाई जिंदगी में सुना था कि जो माँ है जो बहन है जो बेटी है बहुत महान है औरत बहुत महान है आज देखा कि तुम कितनी महान हो इसलिए देखना जरूरी है कि आप लोगों को यह पता लगे कि जिंदगी में इतिहास क्या होता है इसलिए पता लगे कि आने वाली नस्लें आपकी ये मोबाइल में गुम ना हो जाएं ये आपके टीवीज में गुम ना हो जाएं ये आपकी जो आने वाली नस्लें हैं ये ना भूल जाए कि आप मेरे बाप हैं कि नहीं विश्वास ये भी ना कहीं हो जाए कि वाकई तुम तो मेरे पिता हो कि नहीं कि वाकई तुम तो मेरी मां हो कि नहीं तो इसलिए रजनी जैसी पिक्चरें देखना इसलिए जरूरी है कि आपको ये पता लगे आने वाली नस्लों को यह पता लगे कि फैमिली क्या होती है घर में रहना कैसा चाहिए और ये पता लगे सब मंदिरों में गुरुद्वारों में मस्जिदों में चर्चों में जाके माथे टेकते हैं खुदा को लेकिन पहचानता कोई नहीं इसलिए क्योंकि आपको विश्वास नहीं है आपने खुदा को अपना नौकर बना रखा है इसलिए ये पिक्चर देखनी जरूरी है कि आपको ये पता लगे कि विश्वास है तो खुदा है विश्वास है तो रिश्ते हैं विश्वास है तो दुनिया है